सैया मिले मूसर चंद करम फूट गए हमाए, सैया मिले मूसर चंद, सैया मिले मूसर चंद करम फूट गए हमाए, सैया मिले मूसर चंद। का बताएं, करम फूट गए। एक तो हमारी तबीयत खराब है, मरे जा रहे जुकामन में, ऊपर से ऐसो आदमी मिलो कि कछु काम नहीं करत। जाड़न के दिना है, पूरो दिन निकल जात हमारो काम ही करे करे। ऊपर से जा नहीं पा रहे हैं बतावे, इत्ते तीज त्योहार निकर गए, जा रहे यार, टाइम निकार के बता के आ रहे। अब ठेका लाओ तो भगवान ढिलापुर वाली ने, सो जा रही बतावे। ठीक है, बैठियो, आइत हैं हम। राम राम पहुँचे ढिलापुर वाली को, आ गए हम, ठेका लाओ तो सो आ गए। अब आए काय के लाने हैं, भूल जात तुम और हैं। त्योहार बतावे के लाने आ गए, तीज त्योहार बतावे। ल्यो भैया, आ गई मोक्षदा एकादशी। सो हमने कही पतो तो कछु हुइए ना तुमन खां, सो बता दइए कि का करने तुमन खां, की की पूजा करी जात ईमें, की की नहीं करी जात। देखो, जो एकादशी है जो मोक्षदा, वो मोह खां हरवे वाली आए और मोक्ष खां पावे वाली। मतलब आदमी जो को मोह नहीं करत आए कि अरे जो मिल जाए, ऊ मिल जाए, सो ऊ को नाश करवे वाली और मोक्ष खां पावे वाली एकादशी आए। यही से ई को नाम है मोक्षदा एकादशी। और जो मार्गशीर्ष महीना है, ऊ की शुक्ल पक्ष का परत है। ई बार जो एकादशी है जौन वो 25 दिसंबर ऊ खां पर रही। ओई दिन ऊ का कहाउत अंग्रेजी में क्रिसमस डे। हाओ, सो देखो भैया, पार्टी आर्टी को ना करियो, बढ़िया उपास धास करियो, अपने भगवान खां याद करियो, ठीक है। सो 25 दिसंबर खां एकादशी है मोक्षदा। अब ई के बारे में ढिलापुर वाली सब कछु बता रही तुमन खां कि का ई की विधि है, कैसी ई की कथा है, का करो जात, का नहीं करो जात। देखो, सबका पतो तो हुइए कि साल में 24 ठैया एकादशी परती, हर महीना दो एकादशी परत है, एक कृष्ण पक्ष की और एक शुक्ल पक्ष की। जो एकादशी शुक्ल पक्ष की आए, कही जात कि ई एकादशी में जी खां मोक्ष पाने होए और जो जी के पूर्वज भटक रहे हों, मतलब मर गए हों, उनकी आत्मा इते उते भटक रही और तुम्हें सपनन में दिखा रहो। सो जो कोई मोक्षदा एकादशी जो कोई रह ले, जो वाली, सो ऊ के पूर्वजन खां तृप्ति मिल जात, वे भटकत नहीं आए इते उते। और तुम्हें भी, तुम्हारे लाने भी खुश रहे हैं वे, तुम्हारे लाने भी ऊपर जाके भगवान से मांगे कि हमारे लड़का बच्चे खुशी रहें। सो यही से मोक्षदा एकादशी रही जात। अब हम बता रहे कि ई की विधि का है। देखो, ई में का भओ तो कि भगवान कृष्ण ने द्वापर युग में कुरुक्षेत्र में भगवान कृष्ण ने अर्जुन खां मोक्षदा एकादशी के दिन गीता को ज्ञान दओ तो। जब वे जा रहे थे युद्ध लड़वे, सो गीता को ज्ञान दओ तो, उपदेश दओ तो गीता को। सो यही से ई एकादशी खां गीता जयंती भी मनाई जात। काहे कि ई में श्रीमद् भागवत कथा जौन होत है गीता, ऊ की पूजा भी होत। और यही दिना, मोक्षदा एकादशी के दिना, कही जात कि जो को उपास रहा है एकादशी को, सो ऊ खां श्रीमद् भागवत गीता है जौन ऊ खां भी पढ़ो जात। और संगे संगे श्री कृष्ण की पूजा करी जात। ऊसे तो देखो हम सब एकादशी में जितनी भी एकादशी होती हैं, हम बता ही चुके पहले कि ई में भगवान विष्णु की पूजा करी जात, लेकिन ई एकादशी में भगवान विष्णु की, भगवान श्री गणेश की और देखो कृष्ण भगवान की। काहे कि श्री गणेश तो हर जगह विराजते ही हैं, तो उनकी पूजा तुम और करो चाहे ना करो, वे तो तुम्हारे घर ऊसे ही आ जाए हैं। लेकिन भगवान विष्णु और काई कहा जात, श्री कृष्ण और श्रीमद् भागवत गीता, इनकी पूजा तो तुम्हें संगे संगे करने ही है, ठीक है। और सबसे बड़ी बात वेद व्यास जौन ज्ञानी है, उनकी पूजा भी आज के दिना करी जात। अब ई में करने का है, ई की विधि। देखो, सवेरे भुनसारे से उठे, उरेन तो हर उपास में डारी ही जात, बुंदेलखंड में सबको डारत ही है और डारी भी चाहिए, कही जात सुख शांति आउत ऊसे। सो गैया को गोबर लाओ और उरेन डार दई और नहा धो के अपनो अच्छे मन से पूजा पाठ करी। सवेरे से पूजा करने आउत, एक ठे दीपक जला लो और कोई ब्राह्मण हो तो ब्राह्मण खां बुला लो, ना हो तो कोई कुंवारी कन्या हो को भी, सो ऊ खां बुला लो और कथा सुन लो ऊसे, और हुमन कर दो भगवान को अच्छे से, और फल में जो कछु तुम्हारे पास हो सो भगवान का चढ़ा दो। लेकिन सबसे बड़ी चीज जौन है वो जो है कि एकादशी के दिना ना तो देखो भगवान का चाउर चढ़त और ना खाए जात और ना कोऊ का दान दओ जात चावल को। सो हम बताएं, देखो भैया, कहे कि चाउर जौन होत एकादशी के दिना, अगर तुमने भगवान का चढ़ा दए और खा लए, तो मान के चलो मांस खावे के बराबर है कि तुमने गैया को मांस खा लओ। सो यही से तुम 12 मासी चाहे जो कछु खाओ, चाहे तुम 365 दिना चावल खात हो, लेकिन जौन जौन दिना एकादशी पर रही, सो ऊ ऊ दिना तुमन का एकादशी में चावल नहीं खाने। जी का हम चाउर खात बुंदेली में, अब भैया चावल कह के बता दे तुम्हें कि चावल। सो ना तुम खाओ, ना कोऊ का दान दइयो और ना भगवान का चढ़ाइयो, ठीक है। और सफेद चीजें चढ़ाई जाती हैं एकादशी पे, तो तुम भगवान का फूल चढ़ा दो, फूल तो चाहे तुम जौन रंग के हो ऊ चढ़ा दो। और भगवान विष्णु का हमने बताई ही थी कि तुलसी कितनी पसंद है, सो तुलसी चढ़ा दइयो और श्री कृष्ण की पूजा कर दइयो, ठीक है। अब देखो, अब हम बताएं, जौन कन्या से तुमने कथा सुनी, सो ऊखा श्रद्धा जितनी हो तुम्हारे, 10 रुपये, 5 रुपये, ऊखा बो दे दइयो और प्रसाद कछु दे दइयो मीठो, ऊके पाँव पर लो। और सबसे बड़ी चीज एकादशी के दिना, मोक्षदा एकादशी के दिना, तुम्हें जौन तुमने लाल कपड़ा में बांध के गीता धर दई, सो ऊखा निकाल लइयो, काहे कि ऊसे तो निकालता ही नहीं है, को पढ़ता ही नहीं है, ढोंग धतूरा करके लाल कपड़ा में बांध के धर दई। लेकिन मोक्षदा एकादशी के दिना ऊ लाल कपड़ा से ऊखा निकाल के ऊखा पढ़ियो, ऊ में जौन अच्छी अच्छी चीजें लिखी वो सबका सुनाइयो, काहे कि भगवान कृष्ण ने भी अर्जुन का ओई दिना ऊके जौन अच्छी चीजें हैं, उपदेश जौन लिखे, बे सुनाए थे। सो ईको भी अपनो एक अलग विधान है, ठीक है। काहे कि गीता जयंती तो मनाई ही जात ई दिना। अब हम बताएं कि का करने तुम्हें, जो तो बता दओ हमने कि कथा ता सुन लइयो। अब एकादशी के बाद में आओ द्वादशी। सो द्वादशी में सुबेरे नहा उठने हैं तुम्हें और उठ के पूरी रात देखो सोने नहीं आउता एकादशी में, और ना तुम्हें खाना खाने आउत, जो तो हम पहले भी बता चुके, लेकिन फिर से याद दिवाए दे रहे, भूल जात तुम और कछु रोटी वोटी नहीं खाई जाती में। लेकिन तुम्हारी अगर श्रद्धा ना हो तो तुम दोपहरी के टाइम पे, दोपहरी के जो टाइम आहे, सो ऊ में कछु फलार कर लइयो और शाम के कछु ना खाइयो, अगर तुम्हें भगवान का खुश करने, ठीक है। शाम के कछु ना खाइयो और पूरी रात जगियो, बढ़िया भगवान के भजन कीर्तन करने तुमन का और पूरी रात निकार देने, सो भगवान खुश हो जाए हैं। और तुम्हारे जौन पूर्वज मर गए, जिनकी आत्मा भटक रही, सो उन्हें मोक्ष भी मिल जाए है और भगवान तुम्हारा भी सब कछु अच्छो करे। अब एकादशी के दूसरे दिन आओ द्वादशी। सो द्वादशी में सुबेरे नहा धो के पूजा पाठ करने तुम्हें, जौन तुम पाठ आठ करती जैसे पूजा करवे के बाद में एक ब्राह्मण का अपने घरे बुला लो। अगर ब्राह्मण ना हो सके तो कोऊ कन्या का बुला लो और ऊका अच्छे श्रद्धा से खवा पिवा दो और दान दक्षिणा दे दो। सो तुम्हारा व्रत को उद्यापन होगा, काहे कि जो भी तुम व्रत रहो ऊखा पूरो करवे के लाने उद्यापन तो करने ही आओ, तब भगवान खुश होत। अब ई के पीछे कथा का है, जो तो हमने बता दओ कि विधि कैसे करने, कैसे उपास रहने और कौन तारीख का, सब कछु बता दओ हमने कि शुक्रवार का है, 25 दिसंबर का। अब ई की कथा सुनो। का भई थी कि द्वापर युग में एक हतो राजा, राजा खूब पुण्य प्रतापी हतो, खूब पूजा पाठ करत तो, कर्म धर्म करत तो, दान पुण्य सब कछु करत तो। एक दिन रात के ऊखा ऊके बाप सपनन में आए। अब जब पिताश्री सपनन में आए तो राजा तो चिंतित हो गओ और उठ के बैठ गओ। उठ के जब ऊ बैठो सो ऊको पूरो शरीर पसीना से चोर बोर हतो। अब ऊ सुबेरे जैसे ही उठो सो वो गओ एक ठैया ऋषि मुनि के पास, उतई पर्वत पे रात ते वे। ऋषि मुनि के पास जैसे ही पहुंचो सो ऊने सब कछु बताओ कि हमें हमारे पिताजी सपनन में दिखे ऋषि मुनि, और वे कह रहे कि हमें मोक्ष नहीं मिलो हुआ है, सो हम भटक रहे सब जगह। अब उनने कही कि ऐसो हुआ है तो चलो फिर तुम्हें हम लिवाए चल रहे एक जगह पे। सो एक जगह पे वे लिवा गए। सो उते ऋषि मुनि से बड़े भी उनके ऋषि हते। सो उनने पूरो वृतांत राजा ने अपनो बताओ कि हमें रात में सपना में जो जो दिखो, हमारे पिताजी भटक रहे और वे खूब रो रहे, सो यही से हम चिंतित हैं। सो अब कहे हाँ, ऋषि मुनि ने कही कि देखो, तुम्हारे पिताजी का मरबे के बाद में मोक्ष नहीं मिलो, सो वे भटक रहे। सो वे कहन लगे कि हम का करें कि हमारे पिताजी को मोक्ष मिल जाए और वे भटके ना। सो उनने कही ऋषि मुनि ने कि मोह का त्यागबे वाली और मोक्ष का पावे वाली, तो मैं मोक्षदा एकादशी को उपास रहने पूरी श्रद्धा भाव से, सो तुम्हारे पिताजी खां मोक्ष मिल जैहै। सो कहन लगे, बताओ कि कैसे रहने? सो उनने कही, भुनसारे से उठियो, नहाइयो धोइयो और पूजा पाठ करियो और बिना कछु खाए, फरार तुम्हें श्रद्धा हो तो कर लइयो, नहीं तो बिना कछु खाए। तुम्हें भगवान विष्णु को, श्री कृष्ण को और श्रीमद् भागवत गीता है, ई दिना तुम्हें इनकी पूजा करने ही है और वेद व्यास की। सो तुम्हारे जौन पूर्वज मर गए, तुम्हारे पिताजी, सो उन्हें मोक्ष मिल जैहै। और भूले से भी तुम्हें ना तो चावल खाने हैं, ना तुम्हें अपनी प्रजा का खवाने, ना दान देने कोऊ ब्राह्मण का। और दूसरे दिन तुम्हें ब्राह्मण का बुला के पूजा पाठ करवा के उद्यापन करने और कथा तुम्हें सुनने ही है। बस सो उसे ही राजा ने करो और बस उनके पिताजी खां मोक्ष मिल गओ। सो देखो भैया, कई जात कि मोक्षदा एकादशी में जी के पूर्वजन का मोक्ष ना मिल रहो होए, सो ऊखा तो मोक्षदा एकादशी राने ही है। कहे कि कई जात, जो कोऊ एकादशी व्रत करे हमेशा, तन नहीं जाके रहे कलेसा। सो एकादशी उपास जो कोऊ रह लो, सो ऊके सब कछु कलेश कट जाने, और जितनी जो लड़ाई झगड़ा है, जित्तो जो कोरोना वोरोना है, सब भग जैहै। ठीक है, बड़े दिना बाद आई थी, सो हमने सब कछु ध्यान दिवा दओ तुमन खा। सो अब देखो भैया, मों पिरान लगो हमाओ, सो ढिलापुर वाली जा रही और जाड़ो पर रहो, सो उन्ना कपड़ा पहने रहियो, और जौन तुम्हारे दस गरीब वरीब निकलो, तुम्हारे लो फटे पुराने कपड़ा हो, सो उन्हें दे दइयो। ठीक है, सो भैया जाइत है, राम राम। मधुबन ग्रुप ऑफ प्रोजेक्ट लेके आए हैं भोपाल शहर के सबसे प्राइम लोकेशन कोलार रोड डीमार्ट के पास मधुबन हाइट्स, एक ऐसी भव्य आधुनिक टाउनशिप। मधुबन हाइट्स कोलार रोड पे है, एक ऐसी टाउनशिप जहां से है हबीबगंज स्टेशन 15 किलोमीटर की दूरी पे, मानसरोवर डेंटल कॉलेज चल के भी जा सको और डीपीएस स्कूल 5 मिनट की दूरी पे। इते पे आपखा मिले विश्व स्तरीय सुविधा से सुसज्जित क्लब हाउस की सुविधा, संगे संगे अन्य भव्य सुविधा जैसे swimming pool, community hall, garden, AC gym, बच्चन के खेलवे के लाने किड्स जोन और भव्य प्रवेश गेट, जहां पे आपकी सुरक्षा के लाने दई गई है चौबीसों घंटा सीसीटीवी कैमरा से निगरानी। मधुबन हाइट्स पे आपखा मिले किफायती दामन पे कॉर्नर फ्लैट, हर सुविधा, खूबसूरत बिल्डिंग की डिजाइन आपका बना दे है ईको दीवानो। तो आप सभी जनन को स्वागत है मधुबन हाइट्स पे, जहां पे प्राकृतिक वातावरण, सभी शासकीय अनुमति प्राप्त प्रोजेक्ट, आसान किस्तन पे भुगतान की सुविधा, बैंकन द्वारा विवरण सुविधा उपलब्ध है। तो सभी जने मनाओ एक त्योहार अपने आशियाने पे, हर सुविधा से सुसज्जित मधुबन हाइट्स। ई प्रोजेक्ट में आपखा बुकिंग करवे पे मिले modular kitchen, ceiling, wallpaper, lights, wooden paneling, दरवाजा और खिड़की, सेंट्रल लॉक वाली खिड़की दरवाजा। संगे संगे ई की कीमत लगभग 4,50,000 के लगभग है। मधुबन हाइट्स जो शहर के शोर शराबा से है बिल्कुल दूर।